गोलारची तालके में सारियन जो मुनासिब अघ न मिलण ऐं राइस मिल मालकन पारां बिला जवाज़ कटौती करण खिलाफ सवें आबादगारन पारां रैली कढी वई। गोलारची जे आबादगारन ऐं सियासी समाजी अगवानन अमीर आज़ाद पंवर, खादिम हुसैन गुज्जर, तनवीर रेहान, गुलाम नबी बिरोही ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में सीएनजी पंप खां टीवी क्लब ताईं रैली कढी वई, जंहिंमें सवें आबादगारन, शहरियन ऐं सियासी समाजी पार्टियुनि जे कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते अगवाणन रैलीअ खे खिताब कंदे चयो त तालके गोलारची में सारियन जो बम्पर फसल लहण बाद राइस मिल मालिक मॉइस्चर जे नाले ते हथरादू कटौती करे आबादगारन सां ज़ुल्म करे रहिया आहिनि। हुननि चयो त सारियन जो अघु 1200 रुपया ॾिनो पियो वञे, पर को बि राइस मिल मालिकन खां पुछण वारो नाहे। सिधी तरह सिंध जी हुकूमत जी नाअहली आहे ऐं उन सां गॾु जेके वापारियुनि जी हिकटी आहे उन जे ख़िलाफ़ आबादगार एहतजाजनि रोडनि ते निकिता आहिनि। असीं मुतालबो था करियूं त जेका गैर क़ानूनी तौर ते मॉइस्चर जी कट थिए थी उहा बंदि कई वञे, जेको 1 किलो 2 किलो कांटे जी कट थिए थी उहा बंदि कई वञे ऐं जेको अघु आहे उहो घटि में घटि 1500 रुपया मुक़ररु करे ज़मींदारनि खे ॾिनो। डीसी बदीन साहब जिन खे गुज़ारिश करियूं था त ये ग़लति फ़ैसिला न कर, तूं अवाम जो जेको तो डिप्टी कमिश्नर रही, तूं सॼे ज़िले जो डिप्टी कमिश्नर रही, सिर्फ़ु कारखाने वारनि जो डिप्टी कमिश्नर कोन आहे। भाण 2500 रुपया यूरिया DAP 4500 माल खणी अचूं कचो कट भैया मरीज़ा माल लायूं उन मजदूरी खे मजदूरी ॾियो, वरी जॾहिं वठल अचूं तॾहिं मजदूर खे मजदूरी ॾियो। आबादगारन सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस खे अपील कई त सारियन जो अघु 1500 रुपया मुक़ररु करे मॉइस्चर जे नाले ते कटौतीअ जो नोटिस वठी आबादगारन खे मुआशी बदहाली खां बचायो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।